चना भाजी चनकी। कैसे, कैसे? चना भाजी चनकी। ए खाले बुटू मन के। बुटू के रेंगना। धर ले बुटू टेंगना। बुटू के रेंगना। धर ले बुटू टेंगना। बामी सलंगे। तोर डोकरा ढलंगे। बामी सलंगे। तोर बुढ़वा ढलंगे। अदा डहर के दार चउर। कतक मानो देवर ससुर। अदा डहर के दार चउर। कतक मानो देवर ससुर। बाटी तने हे। तोर दीदी भांटो बने हे। आजकल के दिन में। कोलिहा पादे बिल में। ए, दिमाग के गरीब अक्कल का दुश्मन। अरे सीसी के नारे चड्डी के ढक्कन। ए, उल्लू का पट्ठा। घुघुआ के बच्चा। सूरा का औलाद। बरहा के पूछी। कुकरी के पीला। मुर्गा के अंडा। Shut up! त सटक। सटक कहना नहीं सर, ऐसे खड़े रहेगा। सटक, इस सुखा में हम सटक बे रे। मैं तोला वइसे नहीं कहत हँव मोर बाबू। कैसे कहत हस भौजी? ए, मैं तोर भौजी हँव। मैं तोर बाबू हँव। मैं तोर भौजी जइसे दिखत हँव। मैं तोर बाबू जइसे दिखत हँव। मैं तोला वइसे नहीं कहत हँव रे मोर भाई। कैसे कहत हस बड़े दाई? ए, क्या समझे मेरे को? दुनिया भर से ऊंचा। कितना ऊंचा? एकदम ऊंचा। कतका ऊंचा मोर छोटे भाई? छेरी पूछी। ए! कान पकड़ करके बाहर कर दूंगा। तेरे को 10 पैसा दूंगा। काबर? कान में बाहर दे, गोटो गोटो गोटी मन छटके हे, गड़त हे। चमड़ी खींच के रख दूं। ए, तोर पाँव में चमड़ी खींच के राखबे मत, एक टुकड़ा देबे। काला? वो चमड़ी ला। का करबे? तोर दाई बर चप्पल बना दे। ए! हाँ, तो भगवान के बनाए चमड़ा खींचबे, फोकट हो गए। चमड़ा ला खींच के राख दूहूं कहा। ए छोटे नदी मन। हैं? दुनों झन छोटे नदी हो। अ ते कोन नदी हस? बड़े नदी। ए, देखो, लहरा मारत हे, गजरा फेंकत हे। बड़े नदी। कोन बड़े नदी रे? महानदी। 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 थू, रद्दी नदी। ए, ए, बड़े नदी कैसे में रद्दी नदी हे? बड़का नाला का तो रद्दी नरवा हे। कैसे रद्दी नरवा हे? देख भैया, छोटे से नाला, एक सरोवर पानी हे, तहाँ खटप डप डप बहा के जतकी रद्दी रथे साफ। अब बड़का नदी 15 दिन के झड़ी में बहाई। साला सासर बोलो त बरसा नहीं करे, त कब 15 दिन के झड़ी होता नदी बहाए तो रद्दी साफ होई रे, हैं? जब भी जावे महानदी में रद्दी पड़े हे, बुहा ले तो। अउ छोटे नरवा, एक सरवाई त खटप डप डप बहा के रद्दी साफ, रद्दी नरवा। ए! बड़े आदमी के सामने बात करने वाले। कोन आदमी हे? बड़े आदमी। हाँ? ए, देखो क्या कटिंग ले देखो, बड़े आदमी। देखा, देखा। ओहो, आ तो, आ तो। तोर मन के बड़े आदमी बने कि दू चार आदमी तोला बनाइन हे? मैं मोर मन से बड़े आदमी बने हँव। तोर मन के बने हे तो का जानबे बड़े आदमी होथे कैसे, बड़े आदमी कटिंग कैसे रथे? अरे पगला, सीना तान के बड़े आदमी ऐसे चलत रही तो 10 आदमी पीछे लौट के देख वो जात हे बड़े आदमी। अ ते बड़े आदमी, इसने बड़े आदमी रथे, इसने रेंगथे, इसने रेंगथे बड़े आदमी रे, इसने रेंगथे। ते बड़े आदमी नो हस, अउ ते बड़े आदमी कटिंग ला जाने नहीं हस। तोर कटिंग हे, का कटिंग हे जानथस? का कटिंग हे? कुकरी के पिला नान नान चियां। कैसे? दाई माई मन सबेरे घर लिपथे, कोंजी में पानी बांच जा लंगना मढ़ा देथे। सबेरे कुकरी ढिलाथे, जतका चियां ला पानी पिया बर ले जाथे। पानी पियत पियत को चियां डूबे त घर वाले का कही, ये साले कुकरी हा सब चियां ला डुबा डुबा के मार दे कही। अब वो कोंजी ले चियां ला निकाल के बेरा उठे घाम में मढ़ा देथे। तो सफा चियां के डेना भीज जा रथे, त ठंडा में चियां के झकर दस, बस दुनों डेना से फरिया दे ऐसे करके। ते वो चियां के कटिंग ला मन के सीखे हा, अउ बड़े आदमी से बड़ा आदमी से। तो ए, तोला का होथे? ए, ते सोनी पाए हे। तोला का होथे? ए, काली गांव बर छट्ठी में गए, ते कहाँ गए? अरे, का होइस? वो दू ठन पंडवा पिला होइस। भाई, आदमी ला कोई पंडवा पिला होही? आदमी ला का होही? अर्जुन, ओ। चल हाथ जोड़ ले। सुलेसन लान दे। सुलेसन में नहीं मोर बाप। का में जुड़ी बेटा? ए! ए, मैं तोर बेटा हूँ रे। हैं? मैं तोर बेटा जैसे दिखत हूँ। पाछू कर। ये तो सही खात उसने दिखत है जी। कैसे दिखत हो जी? हैं? कैसे दिखत हो? मोर डार्लिंग बाबू। भाई! भगवान के नाम से हाथ जोड़ ले। भगवान के नाम से? नाम से। ओ हाँ। भगवान कहाँ जुड़त हे? भगवान कहाँ जुड़त हे रे? ध्यान लगा। धान? ध्यान। अउ चौर में नहीं बने। धान तो मंडी भाग गे रे। अरे ध्यान। ए ते देख, मोर जुड़ गे। तोर जुड़ गे? मोर जुड़ गे। देखा, हाँ, छुछा ला जुड़ गे। मसक के धर दिस हे इसे। कहाँ जुड़ गे? इंदल, हैं? मैं जैसने बोलहूँ वैसने बोलबे। जिसने कहबे तिसने? हाँ जी। हाँ, चल। पहले मोला बोलन दे। पहले मोला बोलन दे। मैं भी बोले नहीं हूँ। मैं भी बोले नहीं हूँ। तोर दिमाग तो खराब नहीं होता? तोर दिमाग तो खराब नहीं होता। पागल उगल तो नहीं पागल उगल तो नहीं होता। ए! ए! मार दंव का रे? मार दंव का रे? हो गे। हो गे, अभी बोलेच नइ हों। नइ बोले हस? कहाँ बोले हों? अब बोलत हस ते हर काय? तोला सावधान करत हों। अब ते तो मैं जइसे कहूँ तइसे कबे के मैं सुरू करत हों। अभी चुप। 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 हाँ, चुप। चुप रे, चुप। चुप। हे। नइ बोलस? ये पागल हो गिस का गा? बोलत हन त चुपे रह। आ चुप हन त नइ बोलस। कतका बेर बोलों? अभी? हाँ, चल बोलहूँ, चल। हे। मैं बोलों? सुते रह। खटिया धसा दे। ध्यान सुतबे। फट से बोलना हे मोर बाप। वो पूछत हन, बोलबो का के? हे। नहीं ये। ये दीवाना। काय चवन्नी? काला नहीं कहत? अब काला हे, काला था। इंदल। हैं? गंगा में नहीं, जमुना में नहीं, जहाँ याद करो तोर दाई वही। ए! हाँ, भगवान वही, भगवान वही। जहाँ याद करो भगवान वही। भगवान वही। इंदल, ओए। भगवान आकाश में नहीं है। पताल में नहीं है। पताल में नहीं है। भाटा में नहीं है। ए! भाटा वाला मंदिर में नहीं है। मस्जिद में नहीं है। पुरी में नहीं है। एरसा में नहीं है। जगन्नाथपुरी में भी नहीं है। हिरवापुरी में भी नहीं है। जहाँ जब्बे, जब्बे। जहाँ ओकर पूजा करबे, करबे। ओकर नाम लेबे, वो जगह भगवान आ जाथे। ओला तो मैं जानत हूँ, भगवान कोनो जगह नहीं है, जहाँ जब्बे वहाँ जाथे, लेकिन ते अभी कहत हे करत हे। अब देखे नहीं दिखे तो नहीं है कहा। मैं भगवान ला बुलात हूँ। ओ बुलात, बुला। हाँ। जा, जा, अइने पारसेंद्री हो के आबे। ए पागल। काय बइहा? काला जा कहत? ते काला कहत हस? इंदल, हैं? मैं भगवान ला प्रेम से बुलात हूँ। कैसे? हे भगवान। ओए। ए! ते भगवान अस? कबे तो नहीं होबो। हे भगवान। हे भगवान। ते इहाँ आ। ते इहाँ आ। अउ आके एक मुठा खा। खा। तो बलाबे त फूंक मारबे रे। वइसे नहीं होय। कैसे? हे भगवान। हे भगवान। ते इहाँ आ। ते इहाँ आ। अउ आके स्टेज के रक्षा कर कहत हूँ। बरी बनाबो। काला? रखिया ला। अतक बड़ी से ते रखिया करवाबे, 10 खाए उड़ झनी पूरे रे। स्टेज के मदद कर। स्टेज के मदद कर, दूनों झन नि सकत। ए! सहायता कर। सहायता कर, खूंटा धसकत हे। जादा एती ओती करबे ना, सूट कर दूँ। ए, तोर पापा सूट नहीं लागे, मोर सूट हे रे। सूट करे बर नहीं लागे, मोर गोड़ खादी के एक जोड़ी बूट कर देबे। ए, मैं जूता बनाने वाला हूँ। चप्पल बना देबे। इंदल। ओए। जो ब्रह्मा के बेटी दुलारी। दुलारी सरस्वती माता ला स्टेज के अंदर में बुलाना चाहिए। हाँ, बुला, बुला, बुला। कोई भी कलाकार अगर स्टेज में आ जाथे, आथे। तो सरस्वती माता ला पहले बुलाए जाथे। तो हमन तीनों भाई आ गेन, हाँ? तो सरस्वती माता ला बुलाना चाहिए। बुलाना चाहिए, बुला। सदा भवानी दाहिनी के। कैसे, कैसे? सदा भवानी दाहिनी के। के? सन्मुख रहे गौरी गणेश। पांच देव मिल रक्षा करे, श्री ब्रह्मा विष्णु महेश। पहले दही जमाई के। कैसे? पहले दही जमाई के। जमाई के। तब पाछू दुहे गाय जी। ओदरी में बच्चा रह गे इंदल, तब लेवना देस बेचाए। है, गलत बात है। कैसे? हाँ, कैसे? इंदल, हैं? चार के सामने में अगर बैठ देबे तो ऊँट नहीं कहना चाहिए। चार के सामने में एक बात बोल देबे तो झूठ नहीं होना चाहिए। ये हमर अमरकोट गांव में, ये गादी गांव इलाका के, हाँ? यहाँ बड़े-बड़े साइंटिस्ट, बड़े-बड़े वैज्ञानिक, बड़े-बड़े महोदय मन बैठे हैं। हाँ? लेकिन समाज के अंदर में गलत बात नहीं होना चाहिए। नहीं, गलत भात खा ले पेट पिराथे। कैसे? हैं? कैसे पेट पिराथे? हाँ, कैसे पेट पिरा, गलत भात, जुचरहा ला खाबे तो नहीं पिराए। जो मैं बोले, वो हाँ? गलत है? गलत तो है। अरे गलत नो हे भाई। अरे पगला, पहले नहीं दुहबे तो जमाबे काला? अरे पहले दही जमाए जाथे। आज पहले दुहे जाथे। जमाए जाथे। अरे बिना दुहे काला जमाबे रे? एक मिनट। हाँ? ये बैठे हे मन कोन हे? हैं? ये जतका बैठे हे मन। एमन दीदी बहिनी मन ए। एमन दीदी बहिनी मन ए। हाँ। ये आघू में बैठे एमन। एमन ददा भैया मन ए। एमन ददा भैया मन ए। हाँ। ये बगल में बैठे एमन। अउ ओमन दीदी बहिनी मन ए। अउ पाछू डहर बैठे ते मन। तो दाई के डौका मन ए। अगर एती दीदी बहिनी, एती ददा भैया, एती दीदी बहिनी, एती का दो दाई के डौका मन हे? ईमान से मैं मर गेंव गा, मैं मर गेंव गा, मैं मर गेंव गा। चलो गा माटी देबो गा। ए, कोला माटी देबे? त ते मर के गंधाबे गा। इंदल, हैं? एमन कैसे बैठे हे? सब फसकरा के बैठे हे। ए! अब एको झन कुकुर सब ला देखत हों मैं। वैसे नहीं बोलत हों मैं। हैं? एमन कैसे बैठे जानथस? कैसे? एमन सब दही के बराबर बैठे हे। दही के बराबर? दही के समान। हाँ। जिस प्रकार के दही जमाए जाथे, हाँ। वही प्रकार के शुरू से पहले से दही के समान बैठे हे। दही के समान। वही लगे पहले दही जमाई के। अउ पाछे दुहे गाय। पाछू दुहे गाय के मतलब हाँ? हमर बाजा मास्टर संगीत वाला मन आगिन। आगिन। डांसर आगिन। आगिन। जोकर निकल गेन। निकल गेन। गात हन, बजात हन। हाँ। ये हमर शरीर से दोहात हे। मतलब हमी मन दोहा गरवान। समझबे तो हमी मन दोहा गरवान। सबेरे चाय बर देबे। ए, कलाकारी दोहा गरवा। कलाकारी दोहा। ओ लेके पाछू दुहे गाय जी। हाँ। ओत्र में बच्चा रह गे। ओकर मतलब? एकर मतलब कोन कैसे नाचत हे, हाँ। कोन कैसे गात हे, हाँ। कोन कैसे दिखत हे, हाँ। सब एमन अपन अपन मन में रखत हे। अंतस में। अंतस में। अभी नहीं कहे कि नहीं जानत हस कहिके। वही ला किहे, ओत्र में बच्चा रह गे। अउ लेवना देश बेचाय। लेवना देश बेचाय के मतलब दुनिया में नाम बदनाम दो चीज होथे। दो चीज। दो चीज। हाँ। अच्छा जम जाही ना, हाँ। ये हवा के चीज कोई गारंटी भी नहीं है। गारंटी नहीं रे। जम जाही ना, बढ़िया नाचिन हाँ, कहीं। ठीक है कहीं। अउ नहीं जमही ता जान से ससत पतरी खात हे कहीं। वही ला कि लेवना देश बेचाय जी। ओ, वो नाम बदनाम है। बिल्कुल नाम बदनाम। दुनिया में दो चीज होथे। हाँ, मैं सही गरवाए कहा था। हे इंदल, ओए। मोर डहर ले होगे। तोर डहर ले होगे। मोर डहर ले होगे। ए काय रे? जो होने वाला रिहिस तेने होगे। घरच में। अरे होके खतम होगे। ये होके खतम होगे, देखे नहीं पाए, काय नहीं काय। होके खतम होगे रे। होके खतम होगे। ओहो, नोनी के बाबू। ए! रातो, हैं? मैं जचकी हो रहा। तो का होके खतम होगे? जो शायरी केहेंव, हाँ? दोहा केहेंव, मोर डहर ले होगे। ओला पहले नहीं कहते, मैं शायरी दोहा कहते होगे कि मोर डहर ले होगे कहत। तोर डहर ले एक ठे छोटे से। मोरो ला होन दो। चल होय दे। ले हो जा होथे। काहर धरती में नहीं रेंगे दुलार। अच्छा, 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 अच्छा। काहर धरती में नहीं रेंगे। नहीं रेंगे। अउ काहर कुछु ला नहीं डराए जी। डराए जी। काहर छेतका करे रथे, त काकर आँखी बटराए जी। ये सरासर गलत बात। कैसे गलत बात? इंदल, हैं? मैं तोला पहले से चेताए हूँ। हाँ। ते शायरी कहत कि खूंटा गड़ियात हे। नहीं, नहीं, खूंटा गड़िया दा, दौरी ले मान कर मैं कोदो मिसबो जा। कोदो मिसे ना आज खूंटा गड़ियाबे। काहर धरती में नहीं रेंगे संगी। मैं तो नहीं देखे हूँ संगी। इंदल, हैं? ए संसार में, संसार में, ए भवसागर में, सागर में 56 कोटि जीव हे। 56 कोटि जीव। हर जीव हर धरती में रेंगथे। रेंगथे। हवाई जहाज भी धरती में रेंगथे। रेंगथे। ओकर बाद उड़ियाथे। लेकिन का चीज हर, का जीव हर धरती में नहीं रेंगे, तेला बता मोर भाई। देख भैया, आज छोटे से नौजवान होगे, नौजवान होगे, डोकरा होगे, आज तक ओला भुइयां में रेंगत देखे नहीं हमें। का चीज हे? वो काय जानथस? काय? गिधली, गिधली। गिधली कैसे? ए, रुख में झूले रथे करिया करिया रे। नहीं झूले जी। अउ झूली के जाई झपट के बीं ला धरी, झूली झूल के खा दी, अपन जगह में जाके फेर झूल जाथे। अउ भुइयां में रेंगथे? नहीं, नहीं, नहीं। कि ते देखे हस? महूं नहीं देखे हूँ। अउ वो भुइयां में नहीं रेंगे। अउ काहर कुछु नहीं डराए? वो कुछु ला नहीं डराए। बघवा ला भी? काल ला नहीं डराए। बंदूक ला भी? पिस्तौल ला नहीं डराए। ये का चीज हे? ओला नहीं जाने? हाँ। घोंघी, घोंघी। घोंघी? घोंघी डराथे? मेछा ला निकाल के इसने चरत रही, बंदूक ला देखे पे त डराही वो हर। चरतेच रही। अउ काहर छेतका करे रहिथे? ओकर पूरा खानदान छेतका हे, माँ छेतका, बेटा छेतका, बहिनी छेतका, छोटे छोटे लइका मन भी छेतका। ये का चीज हे? ओला नहीं जाने? बनिया। बनिया देखबे उड़ियात ले भी छेतका, वो बारी में बैठे ले भी छेतका, बनिया सकलथे छेतका चे। अउ काकर आँखी बटराए? ओकर आँखी बटराए रथे। इंदल, देख जतका बैठे हे, हाँ। सबके आँखी बटराए हे। बटराए हे। लेकिन मर जाए ले आँखी बंद हो जाथे। वो मर जाए ले भी बटराए रथे। तो ये का चीज हे? ओला नहीं जाने? हाँ। मछरी, मछरी। मछरी? मछरी। कैसे? मछरी ला थोपी में छोल छोल के मार के ले आन, पथरा में रगड़ रगड़ के धो दे, मसाला मिर्चा में भूंज बघार के माली में खाए बदी त आँखी बटराए छे। ये तो मरे लगा, भूंजा साले बटराए। शाबाश! ए, साग भात खतम होगे, चाह पानी मिलही आप। टाइम होगे कदे। अब हमर छोटे जोकड़ अर्जुन दास के पारी हे। अर्जुन, तहूँ एक गोटी छोटे से सुना दे भाई, तोरो मुँह ला लइका मन जोहत। लइका बोजे एती तेती। कइसे, कइसे? लइका बोजे एती तेती। एती तेती। अब बुढ़वा बइठ के लगाए जी। लगाए जी। जवान बोजे हरस ले, तब हरस ले जाके समाए जी। रातो रे, मैं तोला शायरी एक ठे सुना दे भाई, मोर छोटे भाई केहे हँव। हाँ। तो शायरी सुनात हस कि हाँ, तैं उल्टा सीधा बोलबे? मैं लइका हँव, त मोला कुछु नइ कहे कहत हस। उल्टा सीधा बोलत हँव। हाँ? कइसे उल्टा सीधा? तोर बर सब कोई नाराज होत हे। वो नाराज होत हे? सब कोई ओमन के तरफ से लेकर के मैं गुस्सा होत हँव। तैं गुस्सा होत हस? हाँ। रात ओमन धुरिया धुरिया बइठे त नाराज होत हे। अउ तैं मोर तीर में रह के कार गुस्सा होत हस? मैं तोर दोहा ला नइ समझेंव तेने पाय के। नइ समझे तेने पाय के? हाँ। जा हमर के कुरिया। काबर? भूसा खाबे। ए, मैं बइला भइसा हँव रे। हैं? बइला भइसा हँव। पाछू कर। हाँ, तैं तो भइसिया हस रे। ए! रातो, कइसे कहे? लइका बोजे एती तेती। बुढ़वा बइठ के लगाए जी। जवान बोजे हरस ले। तब हरस ले जाके समाए जी। साले, ए का चीज ए? ए का चीज ए बता? ए का चीज ए? का चीज ए? एला नइ जाने? नइ जाने। अरे भइया, छोटे चीज ए गा। छोटे चीज ए? छोटे चीज ए। का चीज ए भाई? का चीज ए? हाँ। चप्पल ए गा। चप्पल ए? चप्पल ए। कइसे चप्पल ए? देख, छोटे से लइका, वो चप्पल पहने जाने, नइ जाने। डेरी के ला जौनी में, जौनी के ला डेरी में, उला कहे लइका बोजे एती तेती। अच्छा। अब बुढ़वा बइठ के लगाए, डोकरा बाबा मन के बल जो हे सैंडल लगाही। धीरे से, आराम से। धीरे से, आराम से। अच्छा, अच्छा। अउ जवान बोजे हरस ले, ए फलाना, आ तो काकी, आ तो काकी, भरक ले बोजी तहाँ सुरुज चने। रेंगई। Very good. ए, वेरी गुड कथे, लेढ़ा गुर ह नइ मिलत हे। इंदल। ओए! संगत कर ले साधु के। साधु के। भोजन कर ले खीर। खीर। बासा कर ले बनारस में। रस में। मरना गंगा तीर। गलत बात। कइसे? का संगत करबे साधु के, का संगत करबे साधु के, तोला धुनी में दिही रमाय। संगत कर ले अपन नारी के, धुक धुक के भोजन खवाय। साधु के संगत करके परछी में बइठ के धुनी में रमबे, अरे नारी के संगत कर तो धुक धुक के भोजन मिलही। का संगत करबे अपन नारी के? नारी के। का संगत करबे अपन नारी के? मर जाय ले दूसर घर जाय। वो तो जाय। संगत कर ले अपन बेटा के। बेटा के। सुख में जिनगी पहाय। गलत बात। कइसे? का संगत करबे अपन बेटा के, का संगत करबे अपन बेटा के, नारी लाने ले तिरियाय। संगत कर ले अपन परिवार के, सुख से जिनगी पहाय। का बेटा के भरोसा हे भइया? बेटा छोटे के नौजवान करबे, नौजवान करके शादी बर ब्याह करके लान देबे, माँ बाप के सुरा से भी गलत होगे तो बाप ही नइ कहे, "ए डोकरा, चल अलग कर।" वो बेटा के भरोसा करबे, परिवार के भरोसा कर। का संगत करबे अपन परिवार के, का संगत करबे अपन परिवार के, मर जाय ले मरघट ले जाय। वो तो ले जाय। संगत कर ले भगवान के, सुग्घर बेड़ा पार लगाय। ए बात भइया, दुनिया में किसी का कोई नहीं, अकेला आना है, अकेला जाना है। माँ बाप, बेटी बेटा, भाई बंधु, नाता रिश्ता, कोई साथ नइ दे भइया। सिर्फ भगवान के संगत करबे तो जीवन के बेड़ा पार होही। तो आदमी ला भगवान के संगत करना चाहिए। तो इंदल, छोटे से एक ठे भगवान के नाम से एक भजन हो जाय। चलो मास्टर मन। तोला तोरे सजही उल्टा खटिया मा ना। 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 तोला तोरे सजही उल्टा खटिया मा गा। तोला तोरे सजही उल्टा खटिया मा गा। बन कस लकड़ी के। केस जड़े आसमान भैया हो, केस जड़े आसमान। आसमान तोर काया जले, धुआं उड़े आकाश संगी मोर, धुआं उड़े आकाश। लेके तोला जाही, लेके तोला जाही पनघटिया म ना। डोला तोर सजही उल्टा खटिया म ना। डोला तोर सजही उल्टा खटिया में ना। डोला तोर सजही उल्टा खटिया में गा। डोला तोर सजही उल्टा खटिया में गा। 3 दिन म तीज नहान होई, 10 दिन में 10 गात भैया, 10 दिन में 10 गात। दाई दीदी और भाई बहनी कोई काम नहीं आवे संगी मोर, कोई काम नहीं आवे। लेके तोला जाही, लेके तोला जाही पनघटिया म ना। डोला तोर सजही उल्टा खटिया म ना। डोला तोर सजही उल्टा खटिया म ना। डोला तोर सजही उल्टा खटिया में गा। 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 हाँ, हाँ। इंदल, ओए। चल बुला ले जी। चलो। चल बिचारी आजा। इंदल, ओए। हमर घर के लक्ष्मी ला बला न इंदल। कोन हे? वो हमर घर के लक्ष्मी। तुमन लक्ष्मी हे? हाँ जी, वो हमर घर के लक्ष्मी हे भाई। मैं अतका दिन ले सो नी पा रहे रे। काला? वो तुमन लक्ष्मी हे कके। वो हमर घर के लक्ष्मी हे। तब तो काली सबेरे तुम्हर घर गे रहे जी। मैं कहाँ गे रहे मोर छोटे भाई? ते घर में नहीं रहे दादा, तोला नांगर फांदे रही। ए! नांगर फांदे बर गे रहे। तो नांगर फांदो तो नांगर फांद के पार में बैठे रहे। नहीं जी, मुठिया ला धर के जोतत रहे हूँ। तो फंदा रहे नी। हाँ, समझबे तो फंदा रहे हूँ जी। तोर घर के मुहाटी में घुसे नहीं सके दुलार। काबर? ओ माछे के मारे भनन भनन करी। अरे यार, हमर घर में दूध दही अब्बड़ अकन होथे। ओ दूध दही के माछी नो हे रे। त का के माछी हे? दूध दही के माछी हे, जेकरा दूध दही रथे, ओकरा भुन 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 करथे। ये माछी तो तुम्हर घर सुधा भननन भननन करत रहे। तो तैं का के माछी समझा इंदल? वो तो लक्ष्मी हे। हाँ जी, वो हमर घर के लक्ष्मी हे भाई। तब तो मैं जान डारे रे। काला? तुमन होत बिहनिया लक्ष्मी के गोबर में घर लीपत हो रे। ए! तब तो तुम्हर घर माछी नहीं छोड़ा, भननन भनन। आ लक्ष्मी आ। रतो, तैं का लक्ष्मी समझे? तैं का लक्ष्मी कहत हस? अरे यार, घर के लक्ष्मी, घर के, घर के, घर के। घर के? घर के। वाह, मैं कोठा के कहत हँव। घर के लक्ष्मी यार। घर के लक्ष्मी, हाँ। रेख देख करने वाला घर के। चलो। चल बिचारी। चल लक्ष्मी, चलो।